काफ़िलो जेको 28 जनवरी ते सक्कर खां पैदल सफ़र तय कंदे अॼु सूफ़ी शाह इनायत शहीद जे धरतीअ ते पहुतो आहे। अॼु हिननि जा पैर शदीद ज़ख़्मी आहिनि। ही पंहिंजे उन ज़ख़्मी पैरनि सां सिंधु दरिया देश पंहिंजी तहज़ीब तमदुन रियासती तशद्दुद ऐं जबरी गिरफ़्तारनि ख़िलाफ़ लाॻीतो सरापा एहतजाज आहिनि। ही मार्च सिंध जे माण्हुनि जी सुतल जेको ज़मीर आहे उनखे जाॻाइण लाइ निकितो आहे। तव्हां ॾिसंदो त हिन वक़्तु पंहिंजे आस पास बलोचिस्तान सुजाग थी चुको आहे। हिन वक़्तु पश्तून सुजाग थी चुको आहे, पर सिंध निंदड़ थी बणियल आहे। हिते पंजाबी पठान वालार जेकी आहे उहा लाॻीतो जारी आहे। न रुॻो उहा जारी आहे पर पाकिस्तान जे अस्करी इदारनि पारां आसिफ अली ज़रदारी जहिड़ो हिकिड़ो मुंशी वारो वियो आहे। आसिफ अली ज़रदारी जहिड़ो पीपल्स पार्टी जो मुंशी विहारियो वियो आहे, जेको सिंध जो दरिया ऐं सिंध जूं जेके ज़मीनूं आहिनि उहे पाकिस्तान जे फ़ौजनि जे हवाले करे रहियो आहे। ऐं हिन ज़मीनुनि ते असां चऊं था ही मार्च चवे थो, जीअं संग क़ौमी मार्च चवे थो, साईं जमशेद जो फ़िक्र चवे थो त सिंध जे ज़रे ज़रे ते सिंध जे माण्हुनि जो हक़ आहे, सिंध जे धरतीअ धणियुनि जो हक़ आहे। उन जे करे ही मार्च तव्हांखे जाॻाइण लाइ निकितो आहे त उथो, पंहिंजी धरतीअ जे लाइ उथो, पंहिंजी दरिया लाइ उथो, रियासती तशद्दुद ऐं जबरी गिरफ़्तारियुनि जे ख़िलाफ़ उथो, पंहिंजो वतन दरिया बचायो। ऐं इहे लफ़्ज़ थी तव्हां सभिनी जो शुक्रियो अदा कंदुसि। नतीजो छा बि निकिरे असीं आज़ादु थींदासीं, वञी चओ मौत खे तुंहिंजा महिमान थींदासीं।